नमस्कार अउ जय जोहार संगवारी हो, मैं ही बरन पटेल अउ आप मन के स्वागत हे मोर चैनल अंतस के बोली मा। तो संगवारी हो, आज हमन आए हन धनराज गांव के मानमती पहाड़ के दर्शन करे। अउ संगवारी हो, यहाँ मानमती दाई विराजमान हे अउ आप मन ला आज हमन देखाबो। अउ संगवारी हो, बहुत सुघर जगह हे, यहाँ बहुत अच्छा अच्छा चीज हवय अउ हमर छत्तीसगढ़ के संगवारी हो धरोहर हवय। तो चलो आप मन ला दिखाथन हमन, हमर साथ बने रहो। हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब कर दो अउ लाइक कर दो अउ कमेंट कर दो अउ शेयर कर दो। तो संगवारी हो, आज हमन ला बहुत अच्छा अच्छा चीज बताबो और आप मन ला मानमती दाई के दर्शन करवाबो। बहुत अच्छा जगह हवय संगवारी हो, एक बार जरूर आहू। और संगवारी हो, जैसे आप मन कोरबा डहर ले आहू तो आप मन ला कटघोरा रोड में आए ला पड़ही, और कटघोरा के बाद फिर संगवारी हो आप मन ला छुरी नगर पंचायत आए ला पड़ही, और छुरी नगर पंचायत से आप मन ला दाहिना तरफ धनराज गांव आए ला पड़ही। तो संगवारी हो, चलो आप मन ला हमन देखाथन, बने रहो हमर साथ। और संगवारी हो, ये आप देख सकत हो, जैसे ही आप मन प्रवेश करिहो तो हनुमान जी महाराज यहाँ विराजमान हे और भगवान राम जी यहाँ विराजमान हे। और संगवारी हो, चलो आप मन ला गुफा हवय, ओमा लेके चलथन। तो संगवारी हो, चलो आप मन ला अब ले चलथन मानमती दाई के दर्शन करे बर। ये दे जात हन हमन। और संगवारी हो, ये गुफा हवय और ये गुफा संगवारी हो अथाह हे, आज तक एकर कोई पता लगा नहीं सके हे कि गुफा कहाँ तक गए हुए हे। तो चलो संगवारी हो, आप मन ला ले जाथन। ये आप मन देख सकत हो, चढ़त हन मानमती दाई के दर्शन करे बर। तो संगवारी हो, ये आप मन देख सकत हो, ये गुफा हवय। अंदर चलथन, ये शंकर भगवान जी विराजमान हे। जय भोलेनाथ, जय मानमती दाई। ये देख सकत हो संगवारी हो, मानमती दाई विराजमान हे। जय मानमती दाई। ये आप मन देख सकत हो संगवारी हो, ये गुफा हे संगवारी हो, अंदर से ये मानमती दाई विराजमान हे। जय मानमती दाई। 60,000 रुपया लगी, पत्थरे पत्थर। तो संगवारी हो, ये आप मन देख सकत हो मानमती पहाड़। तो संगवारी हो, अभी आप मन ला हमन मानमती दाई के दर्शन करवाए हन। और संगवारी हो, ओकर बाद हमन आए हन आप मन ला रास पखना के दर्शन करवाए और रास पखना ला देखाए। तो संगवारी हो, जैसे हमर छत्तीसगढ़ी में एक कहावत हे कि हमर जो किसान मन जैसे धान के फसल लगाथे और खरही गांजथे, संगवारी हो, सेम वही प्रकार ले ये जो आप मन देख सकत हो, ये रास पखना हवय, ये देख सकत हो आप मन, बहुत ही सुघर हे संगवारी हो। अउ ऐसने आगे मा एक तबला डुग्गी पखना हे, ओकरो हमन आप मन ला दर्शन करवाबो। पहली आप मन देख लो रास पखना ला, बहुत ही सुघर जगह हे, हमर छत्तीसगढ़ के धरोहर हे संगवारी हो। ये आप मन देख सकत हो, संगवारी हो, ये रास पखना हे संगवारी हो, देख सकत हो आप मन। एला बोलथे संगवारी हो रास पखना, है ना। जैसे हमर किसान मन संगवारी हो धान के खरही गांजथे कोठार म, वही प्रकार से संगवारी हो ये पत्थर हे, तेहा रास पखना कथे एला। तो चलो संगवारी हो, आप मन ला हमन एक और पखना हे, जेला तबला डुग्गी बोलथे, ओकर दर्शन कराबो और बने रहो हमर साथ। तो संगवारी हो, अभी हमन आप मन ला रास पखना के बारे में बताए हन और अब बतात हन संगवारी हो, ये आप मन देख सकत हो, एला बोलथे तबला डुग्गी पखना, जो कि संगवारी हो सेम तबला डुग्गी के आकार में हवय। और संगवारी हो, ये हमर छत्तीसगढ़ के धरोहर में से एक हे संगवारी हो। आप मन नइ आ हव त एक बार जरूर आहू, बहुत अच्छा जगह हे संगवारी हो, बहुत सुघर जगह हे। जी हाँ, हमर छत्तीसगढ़ के धरोहर पूरा समेटे हुए हे संगवारी हो इहाँ। अउ आज के वीडियो में बस इतना ही संगवारी हो। हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब कर दो, लाइक करो, कमेंट करो और शेयर करो। तब तक के लिए धन्यवाद। जय जोहार और जय छत्तीसगढ़ संगवारी हो।